नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, बहुत दिन बाद ब्लॉग वीडियो आप मन बर लेके आए हन। और अभी हमन जात हन चंद्रपुर, त चला ब्लॉग में बने रहा। फिलहाल अभी एदे गाड़ी देखा निकल चुके हे एदे, ओकर बाद सीधा चलबो चंद्रपुर। त चला ब्लॉग में बने रहा, चलथन चंद्रपुर, देखाथन फिर आप मन ला। त फाइनली संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हन चंद्रपुर नाथल दाई मंदिर। अउ अभी बैठे हन, अउ दोस्त एक झन भाई के इंतजार करत हन, ओकर बाद सीधा दर्शन वर्शन करबो। अउ पीछे देखा एदे, बहुत ही खूबसूरत महानदी के नज़ारा। ये देखा, ये पुलिया बहुत ही अच्छा दिखत हे। त संगवारी हो, फाइनली देखा पहुंच गए हन हमन अभी नाथल दाई मंदिर। अउ सीधा मंदिर जाबो एदे दर्शन करे बर। त चला ब्लॉग में बने रहा। त संगवारी हो, यहाँ कैमरा अलाउड नहीं है माता रानी के फोटो खींचे बर, तेकर सेती हमन अगल बगल म घूमेन, ओकर बाद तहाँ फिर सीधा निकल गेन। त चला। त संगवारी हो, फाइनली दर्शन हो गए हे। अउ अभी सीधा चलथन ओती, मतलब सामान उमान लेबो। अउ साथ में देखा एदे मोर भाई हे, अउ अभी आ चुके हन एदे देखा। अब कुछ कुछ सामान वगैरह एती लेना चाहत हा, त सामान वगैरह आप मन ला मिल जही। जैसे भी सामान लेना चाहत हा, चूड़ी वूड़ी, घड़ी वड़ी, अपन पर्स वगैरह, चश्मा, देख सकत हा, सब प्रकार के हे एमे। अउ बहुत ही मस्त। संगवारी हो, देखा फाइनली बहुत भीड़ हे। अउ सामान लेना हे त यहाँ पर हर एक माल 20 रुपया। त संगवारी हो, चला, ज़्यादा कुछ तो, ये देखा चश्मा के पूरा भंडार हे जगह। चश्मा, ये लड़की मन भी चश्मा लेत हे। ये देखा बैग सेग ले सकत हे जगह, पूरा बैग के भंडार हे संगवारी हो। पूजा पाठ के सामान वगैरह सब हे संगवारी हो इहाँ। अगर आप मन लेना चाहत हा त बहुत ही सस्ता दाम म अवेलेबल हे। चंद्रहासिनी ले थोड़े इहाँ कम दाम रथे। अउ त सोचा झन, लेवा। माला, फुंदरी, चुंदड़ी जो भी हे। त चला संगवारी हो, ब्लॉग ला एंड करथन।